करला पर बिल का बतारू जान हो नेता विधायक फिर जुड़तारू हन हो हे जान कि करला पर बिल का बतारू जान हो नेता विधायक फिर जुड़तारू हन हो दुआरा भोरे नोटिस एगो आइल बा। अरे कैसा सुनो काटा लेके जनुआ थाना में पकड़ाइल बा। पहले के मर्डर वाला खोलल ओकर फाइल बा। ऊपर से 4 के सयोरी लदाइल बा। काटा लेके जनुआ थाना में पकड़ाइल बा। Music by Arya Sharma. कतनो हम कहनी कि छोड़ दो गुंडा गरा दे बाकी ना हमारे को सुनल सब डरा दे आपको लग रहा है आ त झेलो साला हमारा बुझाला कि वो पागल बा हरब कर पतवन कमला गलबा पढ़ल हो जाके अखबार में छपाइल बा। काटा लेके जनुआ थाना में पकड़ाइल बा। पहले के मर्डर वाला खोलल ओकर फाइल बा। ऊपर से 4 के सयोरी लदाइल बा। काटा लेके जनुआ थाना में पकड़ाइल बा। देवे खातिर 1 लाख मांगता दरोगा। हमरा बुझाला ना उपाय कैसे होगा। जीतू भैया से ले बुझाते नइखे धक्का धड़कन मसूरिया में ले अच्छा। हवा खाए दा तू कुछ दिन जेल ना हो छोड़ दी कैसे हमर दिलवा डराइल बा। काटा लेके जनुआ थाना में पकड़ाइल बा। पहले के मर्डर वाला खुलल ओकर फाइल बा। ऊपर से 4 के सयोरी लदाइल बा। काटा लेके जनुआ थाना में पकड़ाइल बा। चल देख लियो।